जिसको संदेश लेना हो वो संदेश ले दबदबा था दबदबा रहेगा अगर प्रेसिडेंट ब्रिज भूषण जैसे आदमी जैसा ही रहता है तो मैं अपनी कुश्ती को त्यागती हूँ और मैं आज के बाद कभी भी आपको वहां नहीं दूंगी ती रड़त रड़त बोलली बूट काढून टेबलवर ठेवले रड़त रड़त निघून गेली देशासाठी ऑलिम्पिक पदक मिळवणाऱ्या साक्षी मलिकने बूट काढले आणि तिने कुस्ती सोडून दिली देशासाठी पदक मिळवून आनंदाचे अश्रू जिच्या डोळ्यात होते तीच हदबल होऊन रडत रडत कुस्ती सोडताना देशाने पाहिलं पण असं का झालं ज्या बृजभूषण शरण सिंग यांच्या विरोधात पैलवानांनी आवाज उठवला त्या ब्रुजभूषण शरण सिंहांना भारतीय कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदावर हटवण्यात आलं त्यांच्या विरोधात गुन्हाही नोंदवण्यात आला त्यामुळे पैलवानांना न्याय मिळणार अशी आशा होती पण अचानक ब्रिजभूषण सिंगांनी डाव टाकला आणि भारतीय कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत विजय मिळवत आपलाच माणूस पुन्हा अध्यक्ष केला ब्रिजभूषण सिंह यांचे निकटवर्ती असलेले संजय सिंह हे अध्यक्ष झाले आणि दुसरीकडे लगेच पैलवानांनी पत्रकार परिषद घेतली पत्रकारांशी बोलताना साक्षी मलिक रडली आणि काय म्हणाली ऐका हमारी मांग थी महिला प्रेसिडेंट की की महिला प्रेसिडेंट होगी तो शोषण नहीं होगा लेकिन ना पहले महिला प्रेज ना महिला का कोई भागीदारी थी आज आप पूरे इलेक्शन उसकी लिस्ट उठा के देख लो एक भी महिला को कोई स्थान नहीं दिया गया तो बस यही कहना चाहूंगी कि जो ये लड़ाई है ये हमने तो अपनी पूरी मत करके लड़ी लेकिन ये लड़ाई जारी रहेगी क्योंकि आने वाली जो और फ्यूचर है जो बेटे हैं बेटियां हैं जो रेसलर्स हैं नई जनरेशन के उनको ये लड़ाई लड़नी पड़ेगी हम तो 40 दिन सोए रोड पे लेकिन मैं सभी तमाम देशवासी जो भी हमारे प्रोटेस्ट में आए दूर दूर से आए बूढ़ी महिलाएं आई बहुत सारे लोग ऐसे आए जिनके पास खाने कमाने के लिए नहीं है फिर भी हमें सपोर्ट करने आए हम नहीं जीत पाए पर आप लोगों का बहुत बहुत धन्यवाद और एक बात और कहना चाहूँगी कि लड़ाई लड़ी पूरे दिल से लड़ी लेकिन अगर प्रेसिडेंट ब्रिज जैसे आदमी जैसा ही रहता है उसका जो उसका बिल्कुल सही होगी है उसका बिजनेस पार्टनर है वो अगर इस फेडरेशन में रहेगा तो मैं अपनी कुश्ती को त्यागती हूँ और मैं आज के बाद कभी भी आपको वहां नहीं दिखा ब्रिजभूषण मानूस अध्यक्ष पदा तो मैं कुश्ती सोड़ते साक्षी मलिक रडू लगली बोलता ब्रिजभूषण काय उत्तर दिल पहा मेरे तो क्या लेना देना भाई अपने, अपने। की तर पैलवान विरुद्ध बृजभूषण यांच्यात रंगलेला हा वाद आता आणखी चिघळणार असं दिसतंय साक्षी मलिकने कुस्ती सोडली आहे अनेक पैलवान आंदोलनाच्या भूमिकेत आहेत बजरंग पुनियाने आपला पद्मश्री पुरस्कार परत देण्याची घोषणा केली आहे त्यामुळे हा वाद आणखीन चिघळतो का सरकार यात काही लक्ष देतं का आणि बृजभूषण यांच्यावर काही कारवाई होते का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे पण या घटनेविषयी तुमची मतं कमेंट बॉक्स में नक्की सांगा लोकमत से यूट्यूब चैनल सब्सक्राइब के नल आठविने सब्सक्राइब देखी करा